बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मालिक तूं छॾेज ऐं जियां तुंहिंजे आसरे सभई पाड़ूं सूरजूं हिक लहज़े मंझि लटेज हिक तूं मुंहुं न मटेज ॿियो लोक मटियो त घुरियो। अस्सलामु अलैकुम मुंहिंजा तमामु नाज़रीन, उमेद करियां थी त तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। खोड़ सारियूं दुआऊं तव्हां सभिनीनि जे लाइ, नेक तमन्नाऊं तव्हां सभिनीनि जे लाइ। ऐं अव्हां जी पंहिंजी मेज़बान ताहिरा जो हुयो ऐं प्रोग्राम तव्हांजो पंहिंजो सुबुह महिराण ऐं साण खणी मौजूदु आहियां। हैव अ गुड मॉर्निंग। सुबुह जो सलाम तव्हां सभिनीनि खे सुबुह महिराण जे हिन मंच तां क़बूल पवे। अॼु मां जॾहिं फोरकास्ट चेक कयमि पे त इट्स फील्स लाइक 51 ऐं मां इहो सोचियमि पे त असां वाक़ई इंसान उहा वाहिद क्रिएचर आहे ख़ुदा जे तरफ़ खां जंहिंखे जंहिं हाल में रखियो वञे त उहो इंसान जेको आहे न उतां जे एटमॉस्फेयर खे बर्दाश्त करण जी उहा सघ धारे वठंदो आहे। असां ॾिसूं पिया वञा क्लाइमेट चेंज जो असरु पूरी दुनिया ते आहे ऐं उन जा जेके असर आहिनि उहे तमामु ख़राब बि आहिनि, इलाही हानिकार बि आहिनि। 35 सेंटीग्रेड ते माना अंग्रेज़ जेको आहिनि उहे उनखे बर्दाश्त कोन था करे सघनि, छो त उते सीउ तमामु घणो थिए थो ऐं असां 55 ते बि माना आसानी सां कमकार बि कंदा आहियूं, जॉब तां बि थी ईंदा आहियूं, घरनि में औरतूं पंहिंजे रंधिणनि में पंहिंजे किचन्स में कुकिंग बि करे रहियूं हूंदियूं आहिनि, आराम बि थींदो आहे ऐं माना रुटीन हिकिड़ी असांजी जेका आहे न नॉर्मल हली रही हूंदी आहे। ॾुखियो कमु हूंदो आहे पर पोइ बि असां हिन तमामु शयुनि जा तमामु घणा आदी आहियूं। असांखे आदत आहे गरम मौसम में पाण रहिया आहियूं त असां जेको आहे न हिन टेम्परेचर खे बर्दाश्त करे सघूं था। उते माण्हू पंहिंजे घरनि खे एयर कंडीशन करणु चाहिनि था पर उतां जी जेका हुकूमत आहे उहा इजाज़त कोन थी ॾिए, छो त कार्बन ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहो जेको आहे न उनजो ख़ारिज आहे त पोइ उहो अञा जेको एनवायरमेंट आहे उनखे ईंदड़ वक़्त में माना उन जा अञा वधीक असर ख़राब हूंदा त उतां जी गवर्नमेंट इजाज़त नथी ॾिए। माण्हू मरनि पिया, माण्हुनि जी डेथ थियनि पियूं ऐं इहा ॾुख जी ॻाल्हि आहे। मॉनसून जो जेको मौसम आहे तमामु घणी गर्मी हूंदी आहे, घुटूं थींदियूं आहिनि, इलाही सफोकेशन हूंदी आहे त ज़ाहिरी ॻाल्हि आहे मींहं वसंदा आहिनि। चाइना में बि मींहं पवनि पिया ऐं सिंध जी ज़रूरु ॻाल्हि कंदसि त मिठी में बि मींहं वसियो आहे, मींहोकी थी आहे। पंजाब में मींहं वसनि पिया ऐं इहा ई उमेद आहे त सिंध में बि सुठा मींहं वसंदा ऐं असां सभिनीनि खे हिन वक़्तु इन मौसम जी ज़रूरत बि आहे। ऐं मां ॾिसंदी आहियां सोशल मीडिया ते काफ़ी ग्रुप्स जेको आहे सो नॉर्दर्न एरियाज़ वञणु ऐं इंजॉय करणु हिननि ॾींहंनि खे हर को न करे सघंदो आहे ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे हर नौजवान जेको आहे सो उन तरह पंहिंजी बजट खे सेट कोन करे सघंदो आहे। बट जेके वञनि पिया उन्हनि खे बि मां ज़रूरु चवणु चाहींदसि त जिथे बि वञो था तव्हां त सेफ्टी मेयर्स जेको आहे न उन्हनि ते ज़रूरु हिकिड़ी नज़र रखंदा कयो ऐं तव्हां पंहिंजो पाण खे सेव करण जे लाइ इंसान जेको आहे न उहो ज़ाहिरी ॻाल्हि आहे को बि कोन चाहींदो त असां कंहिं हार्ड कंडीशन में पऊं, कंहिं ॾुखी सूरत हाल खे मुंहुं ॾियूं, सो पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखंदा। नाज़रीन, हिन प्रोग्राम सां साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो ही फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी, हिकु मज़बूत भरपूर ज़ाइको पेश करे थी। सो हिन स्पॉन्सरशिप सां पंहिंजे प्रोग्राम जी तरफ़ मां अॻियां वधां थी ऐं प्रोग्राम में उहा शख़्सियत मौजूदु आहे जंहिंजो लिखण सां वास्तो आहे ऐं मां चवां फैशन निकाद जेको आहे सो उन्हनि जो हिकिड़ो सब्जेक्ट आहे, आर्ट सां शोबिस सां लिटरेचर सां उन्हनि जो इलाही चाह आहे ऐं सुठे अंदाज़ में पाण ॻाल्हाईंदा आहिनि। मां ॻाल्हि कयां पई द वन एंड ओनली सैयद फिदा हुसैन शाह साहब जन जी। अस्सलाम वालेकुम। हैव अ गुड मॉर्निंग। अल्लाह जा एहसान महिरबानी। माशाल्लाह, कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्लाह जा ज़बरदस्त, तमामु सुठो। अच्छा, कल्ह माई भागी जी वर्सी थी आहे कल्ह टियों ॾींहुं, सो छा चवणु चाहींदव? मां चाहींदसि थोरो उन हवाले सां रिव्यूज़। हा बिल्कुलु, अम्मा भागीअ जो असां ते हक़ आहे ऐं बरकत अली केॾी महिल उहो ई पंहिंजे नानीअ जी ख़ुशबू ॾींदो आहे जी। ॾिसो, माई भागीअ जो जेको आवाज़ हो सो जड़ो चियो ॿोले थो। जॾहिं रेडियो पाकिस्तान ते उहा आई पहिरीं त ॻोठनि में ॻाईंदी, शादियुनि में ॻाईंदी हुई ऐं उन खां पोइ जॾहिं टीवीअ ते आई त मूंखे यादि आहे मेहताब अकबर राशिदीअ संदसि हिकिड़ो इंटरव्यू वरितो हो, उन में उहो वीचारी ॻाल्हाए बि कान पई सघे पर राग जी, आलाप जी, लय रिदम जी उनखे एॾी ख़बर हुई। ऐं जॾहिं फेरोज़ गुल ऐं अमानत गुल विया हुआ बॉम्बे त जॾहिं लता सां मिलिया त
फेरोज़ गुल खे लता चयो त सिंध जो को प्योर टिपिकल सिंधी गानो ॻाए सही त हुन माई बाग़ीअ जी काफ़ी ॻाई अच्छा त ॻाए वरितई जेॾी महिल त वाह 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 कंदी लता चयो त मां बाग़ीअ जा मूं वटि सभु रिकॉर्ड आहिनि ऐं छोकिरीअ खे चयूं उहो वॾो सारो खणी आई उन में रिकॉर्ड हुआ जेके फ़ोना रिकॉर्ड हूंदा हुआ अच्छा कंहिं ज़माने में ऐं चई त अम्मा बाग़ीअ खे आउं अक्सर ॿुधंदी आहियां छो जो इन सां सुर जो जेको मणको आहे ॻिचीअ जो उहो मज़बूत थिए थो सही हाणे मूंखे ॿुधायो त लता मंगेशकर जॾहिं इहा ॻाल्हि चवे थी त ज़ाहिर फेरोज़ गुल बि मरहूम तमामु स्किल्ड माण्हू हो स्किल्ड म्यूज़िशियन हो उन रेडियो लाइ वॾो कमु कयो ऐं जंहिंखे नूरजान मञंदी हुई उन खां पोइ उनजो पुटु अमानत अली उन असां सां बि गॾु कमु कयो प्रोग्रामनि में ऐं जल्दी उमिरि जे हिसे में उहो गुज़ारे विया पर इहे टू द पॉइंट ॻाल्हि कंदा हुआ ऐं अम्मा भाॻीअ जा ॾिसो अॼु ॾींहं ताईं असीं ड्रामे कारवान खां वठी पोइ वधीक मशहूरु थी वई अम्मा भाॻी ऐं अब्दुल कादिर जूनेजो जी उहा सीरियल हुई त उन में हुमा अकबर ॻायो त हुमा अकबर मशहूरु थी वई टीना सानी बि ॻायो जी जी मक़सदु चवण जो त अलाह साईं खेनि जन्नत में जाइ ॾे आमीन आमीन ऐं माई बाग़ी असांजे लाइ तमामु वॾो सरमायो हुई जी असांजी फोक म्यूज़िक लाइ ख़ासि करे ज़बरदस्त ज़बरदस्त सुठे तरीक़े सां तव्हां ॻाल्हायो आहे अच्छा तव्हां मुख़्तलिफ़ शख़्सियतुनि ते लिखंदा आया आहियो न इहो तव्हांजो कमु रहियो आहे तव्हांजो सब्जेक्ट रहियो आहे माई भाॻी ते कॾहिं तव्हां लिखियो हा बिल्कुलु माई भाॻीअ खे असां रेडियो पाकिस्तान ते ॾिठो ऐं सादो ॻाल्हाईंदी सफ़ा सादो ॻाल्हाईंदी ऐं लय या ईअं न त ॿुधाईंदी त फलाणो सुर आहे या फलाणो सुर आहे न उहो ॻाए ॿुधाईंदी अच्छा जॾहिं माना त मरहूम मोहम्मद इब्राहिम मूं पाण ॾिठो त ईअं साम्हूं वेठो आहे रून लैला साम्हूं वेठी आहे ऐं माई बाग़ी ॻाए पई माई बाग़ी ॻाए पई त ॿुधनि पिया पोइ माई बाग़ीअ पोइ रून लैला उन खां मानाऊं पई पुछे त छा थींदो त ॿुधाएसि पई त असां थर में हीअ शइ हीअ थींदी आहे हीअ शइ हीअ थींदी आहे मोहम्मद यूसुफ वियो रिकॉर्डिंग ॾिसंदो सॼी उन ज़माने जी सही सही साईं मरहूम अला बख्शा बुखारी हूंदो उन जे साम्हूं उहे गीत रिकॉर्ड थिया हुआ ऐं जेतिरा बि संदन गीत या फोक सॉन्ग्स जेके आहिनि उहे जेकॾहिं रेडियो ते आहिनि त कुझु टीवीअ ते बि आहिनि पर उहे मशहूरु थी विया आहिनि सॼी दुनिया में जीअं सम्झो अजरक मशहूरु आहे त इहा माई बाग़ी मशहूरु बिल्कुलु इहा ॻाल्हि दुरुस्त आहे में को शक कोन आहे तव्हां कॾहिं उन्हनि जी शख़्सियत ते लिखियो पाण मूं इलाही लिखियो अम्मा भाॻीअ ते त मूं इलाही लिखियो ऐं ॾाढो बाक़ुब पायो मिलंदी प्यार सां ख़ुशि मरहबा कंदी ऐं साईं सालिम अहमद शाह वटि वरी पाण वेहंदी हुई त साईं सालिम अहमद शाह खेसि लतीफ़ जे मानाऊं ॿुधाईंदो पोइ ईअं बि हूंदो त काका माना साईंअ खे कान ईंदी उहो वरी पाण ॿुधाईंदी साईंअ खे त हीअ जॾहिं फलाणे सुर जी फलाणी शइ हीअ जॾहिं हीअं थियो त हीअं थींदो त इहे जेके इंटरप्रिटेशन जेका थिए थी न जेका तशरीह थिए थी उहा हिन दौर जा ॻाइणा आहिनि अचनि था ॻायो वञनि हलिया का ख़बर कान्हे त कहिड़ी लय आहे कहिड़ो राग आहे कहिड़ी बेरवी आहे छा आहे हा पर उन ज़माने में वॾा जेके बि फ़नकार असां रेडियो ते ॾिठा मूं पंहिंजे ज़िंदगीअ में उस्ताद मंज़ूर अली ख़ान खां वठी उस्ताद वहीद अली ऐं रजब अली उन्हनि सभिनि खे इन्हनि ॻाल्हियुनि जी घर में ट्रेनिंग मिलंदी ज़ाहिरी ॻाल्हि आहे त माई बाग़ीअ जो जेतिरो बि ॻाल्हि कजे घटि आहे सही बिल्कुलु ठीकु इलाही ख़ूबसूरती सां तव्हां ॻाल्हायो आहे अच्छा अॼु जो जेको आहे सो अॼु जो जेको रागी आहे हाणे त सॉफ्टवेयर्स अची विया आहिनि उनजे लाइ त कमु इलाही आसान बणिजी वियो आहे ऐं मां सोशल मीडिया ज़रूरु ज़िक्र कंदमि सोशल मीडिया जेको आहे न उनजे थ्रू हू जल्दी अवाम ताईं पहुची वञनि था पॉपुलर थी वञनि था त दिस इज़ द रीज़न हू महिनत घटि कनि था छो त फेम मिली थो वञे नालो ठही थो वञे
ऐं पहिरीं माण्हू नाले जे लाइ घणी महिनत कंदा हुया। हा ज़ाहिरी ॻाल्हि आहे। हा ऐं पहिरीं ॾिसो ईअं कोन हूंदो, अम्मा भाग्य खे त इहो फ़िक्र कोन हूंदो त केरु ॻाए पियो केरु छा। जी गीतनि ते राइट्स जी ॻाल्हि बि हाणे अचे थी, सही तॾहिं कुझु कोन हूंदो। जी जी ऐं लता मंगेशकर जॾहिं बाक़ाइदे विड़ी पोइ उनजो नालो लॻो, फिल्म महल जो गानो हो आएगा आने वाला, अच्छा। उन ते लता मंगेशकर वेचारीअ खे पैसा ई कोन मिलिया। हा केॾी ट्रेजेडी आहे वॾी सही तारीख़ जी। पर इन्हनि माण्हुनि जे करे तॾहिं जी म्यूज़िक असां वटि अॼु आई आहे। हा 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 न, सही पाण चऊं था त मंज़ूर अली ख़ान या छा, मूंखे साईं मोहम्मद ज़मा शाह मटियारीअ वारा, अच्छा अच्छा उन्हनि ॿुधायो हो त असां वटि हिते बीबो ख़ान, इहे अमीर अली ख़ान ऐं तमामु घणा ॻाइणा ईंदा हुआ। पोइ कोशिशि कंदा त काजू बादाम ऐं पिस्ता उहे उन्हनि खे टे वक़्त उन्हनि खे उहे खाराया वञनि। पोइ सुबुह जो उथी पहिरीं त रियाज़ कंदा त उन में मुठियूं भरे उहे खाईंदा। सही हाणे उहे पोइ जॾहिं ॻाइणु थींदो त ख़बर पवंदी त हिननि जेकॾहिं महिनत कई आहे त उहा महिनत हिननि जी ॻाइण में पसिजे थी। सही सही हा बिल्कुलु त इहो वॾो जहान हो हिकिड़ो, जंहिं ते माण्हुनि सफ़ा घटि लिखियो आहे। मूंखे पाण हैरानी थींदी आहे, ॾिसो अम्मा जी ज़रीना बलोच खे वफ़ात खे केतिरा साल थिया, इहे नसीर मिर्ज़ा खे ऐं कौसर बोडे खे शाबस हुजे, जिन जीजीअ खां अहिड़ा अहिड़ा गीत ॻाराया जो असांजो फोक खज़ानो भरिजी वियो। ज़बरदस्त ज़बरदस्त। ऐं जीजी अयाज़ खे बि ॻायो, बुखारीअ खे बि ॻायो ऐं कामरेडनि वारा गाना बि ॻाई ऐं ॾाढी मशहूरु थी। त उन ज़माने में मीडिया त ज़ाहिरी ॻाल्हि कोन हुई, पर उन हूंदे बि ख़ुदा जो शुक्र आहे त उहे जेके पातशाह उहे जेको इम्पैक्ट थिए थो उहो असां वटि वरी बि मौजूदु आहे। पर हिकिड़ी ॻाल्हि आहे, टेक्नोलॉजीअ में पाण खां वरी पंजाब वारा उन्हनि पंहिंजे शयुनि जी कलेक्शन कई। असांखे पंहिंजे शयुनि जी कलेक्शन नथी अञा ताईं बि। नसीर मिर्ज़ा जहिड़ा माण्हू आहिनि जेके ॻाल्हाइनि था त उन्हनि जे वात मां मोतीअ किरनि था, गुलाब किरनि था, ऐं हू इहे सहिड़ियल शयूं आहिनि। इहे असांजा तमामु वॾा मौसीक़ीअ जा सरमाया आहिनि। हा ऐं इन्हनि खां सवाइ हूंदा आहे बाक़ी छा त कंहिं ज़माने में किताब लिखियो, यादगिरी लिखी, हाणे त वीडियो ब्लॉग ठाहे उहो शइ शेयर करियो। अच्छा हाणे वरी माना वक़्त सां शयूं चेंज थींदियूं आहिनि न, ज़ाहिरी ॻाल्हि आहे। माना इहो हिकिड़ो सर्टेन पीरियड आहे जंहिंमें हिकु ट्रेंड हले थो, उन खां पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे ट्रेंड्स मटिजनि था, वक़्त जूं तब्दीलियूं आहिनि जिन खे एक्सेप्ट करणो पवे थो। हाणे हिकिड़ो माना हिकु नॉवल हिन वक़्तु जेको आहे सो सफ़रनामो आहे, सॉरी नॉवल न आहे, उहो लिखियल आहे, उन ते QR कोड ॾिनल आहे ऐं तव्हां वरी पोइ QR कोड जे थ्रू ॾिसो था त उते जेको आहे न जंहिं लिखियो आहे उहो वरी वीडियोग्राफी में उहे सभु शयूं मौजूदु आहिनि। माना ज़ाहिरी ॻाल्हि आहे वक़्त जूं इहे तब्दीलियूं आहिनि, इन्हनि खे एक्सेप्ट करणु। पर हींअर हिकिड़ो दफ़ेर कयो अथनि, हिकिड़ो अलाए कहिड़ो कुंबर आहे, उन असांजो दोस्त आहे, तमामु प्यारो नॉवल निगार, उनजो नओं नओं किताबु आयो, उनजे किताब ते हुनजो नालो हटाए पंहिंजो नालो हणी छॾियो आहे। केॾी ग़लति ॻाल्हि आहे। ऐं हू वेचारो पोस्ट पे शेयर करे फेसबुक ते त ही मुंहिंजो नालो आहे, केरु आहे ऐं तनखे सुञाणप कोन थो। त इहे जेके ॾचा थिया आहिनि न, बहरहाल पहिरीं ईअं कोन हूंदो हुओ। नॉवल त हज़ारे लखे आया आहिनि, पर अॼु जेको ऑथेंटिक नॉवल आहे या शेक्सपियर जा ड्रामा आहिनि, एथलीट आहे, ओथेलो आहे ऐं पाल कोलो जूं कहाणियूं या नॉवल आहिनि, त उन्हनि में अव्हांखे जेका पुख़्ताई मिले थी न, उहा ख़बर पवे थी त हू माण्हू पहिरीं त हर शइ खे ऑब्ज़र्व कंदा ऐं केतिरो ऑब्ज़र्व कंदा हुआ। मुमताज़ मुफ़्तीअ जी आप बीती अवी पढ़ो, अव्हांखे खिल ईंदी
त उहो कहिड़ो उनखे ख़बर हूंदी त दुनिया जो बुछड़ो तरीन माण्हू आहियां ऐं पर उन केॾी सचाईअ सां लिखियो आहे ऐं कहिड़े सुठे नमूने सां हालांकि कुदरतुल्ला शाह वरी ब्यूरोक्रेट हो, डिप्टी कमिश्नर रहियो उन दौर में, पर हुन जेको किताबु लिखियो तंहिंमें उहो ट्रेवलॉग हो पंहिंजो, पर उन में बि अवई ॾिसो त उन दौर जी झलक केॾी मिले थी ऐं हाणे उहे ओतिरा प्योर माण्हू नथा मिलनि। ऐं हा नसीर आहे, नसीर त जस्ट कॉलम थो लिखे, पर जेके नावल लिखनि था मूंखे अकबर लगारी साईंअ जी ॻाल्हियूं यादि ईंदियूं आहिनि। जेॾीमहिल नावल जो ज़िक्र थींदो आहे त उहो दुनिया जा सभु नावल पढ़ंदो आहे, उते लाइब्रेरीज़ में वेंदो आहे, उते स्टडी कंदो आहे, सेशन्स जेके थियनि था। ऐं ताहिरा ऐं मूंखे ॿुधायां त हिकिड़ी ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि थी आहे त जेके सिंध में असां वटि सेशन थियनि था अदबी इल्मी, तिन मां असांजो नौजवान माशाल्लाह तमामु सुठो पिराए पियो ऐं नवां नावल अचनि था, के कामयाबु वञनि था, के कामयाबु नथा वञनि, पर पढ़िया वञनि था। ऐं जेको लेखक आहे सो पाण पंहिंजी रिपुटेशन साख ठाहे थो, हुन ते टेका टिप्पणी थिए थी, पर उनखे हू जंहिं ख़ूबसूरतीअ सां कवर अप करे थो पोइ नावल में या नज़म में या ग़ज़ल में उरियानी नथी ठहे, सवाल ई पैदा नथो थिए। इहो एस्पेक्ट तव्हीं अलॻि रखी छॾियो। ॾिसो रुबीना अबड़ो जी शाइरी आहे, ऐं अदी रुबीना हर शइ लिखी मूंखे मोकिलींदी आहे त अवी हिन ते तबसरो लिखो। हाणे आऊं कंहिं न कम जो माण्हू हुन कहिड़ो तबसरो लिखंदुसि, पर यकीन करियो त हुन जा लफ़्ज़ जेके आहिनि उन में आउं रिएक्ट कंदो आहियां त भई हिन छा लिखियो आहे, हिन कहिड़ी लिखी आहे। पोइ उहे लाइन ॻाल्हियुनि ते मूंखे चवंदी आहे अदा हीअ खे ख़बर कीअं पई, मुंहिंजो इहा शइ मूं ते गुज़री आहे। हा त इहे ट्रांसफर ऑफ एक्सप्रेशन्स थियनि था, इन मां आउं सिखंदो आहियां, हर माण्हू सिखे थो। ऐं पर बहरहाल इहा अवां ॾिठो हूंदो सेशन्स खे होस्ट करियो था माशाल्लाह, त इहा ॻाल्हि ॾाढी मस्बत थी आहे सिंध में त असांजा छोकिरा छोकिरियूं माशाल्लाह जंहिं नमूने सां शेक्सपियर खे, ओथेलो खे, बेर्नार्ड शॉ खे डिस्कस कनि था, विलियम वर्ड्सवर्थ खे, त उन मां लॻे थो त न उहा चांडोकी असां वटि महफ़ूज़ आहे। ज़बरदस्त, ख़ूबसूरत ॻाल्हि आहे। जी हा, बिल्कुलु तव्हां सही चओ पिया। अच्छा, मां उहा मतिलबु अक्सर ॾिसंदी आहियां पॉडकास्ट जो असां ट्रेंड सुठो हली वियो आहे, तव्हांखे पॉडकास्ट में बि वेहणु ज़रूरु खपे, डिफरेंट पॉडकास्ट थियनि थियूं। मूंखे आइडिया हो हिन में हिकिड़ो ऑफर आई त हू शायदि मसरूफ़ होसि थोरो, पर बहरहाल इहा बि हिकिड़ी सुठी शइ आहे। ऐं ॾिसो नओं ज़मानो जीअं गुज़रे थो न त नयूं नयूं शयूं अचनि थियूं। हाणे मसलन मूंखे किथे का शइ सम्झ में नथी अचे त पॉडकास्ट अहिड़ो आहे जो खुलम खुला वेही चवंदो त अवां त ईअं कयो छो, इहा तारीख़ सां अवां कान कई। मूंखे कंहिंजे ख़िलाफ़ त ॻाल्हाइणो कोन्हे, पर साईं महमद कासिम माका जी हिकिड़ी मूं वीडियो ॾिठी त हुन में इक़रार ऐं सुहिणी पारस जो नंढपण आहे। उहे ॻाइनि था पिया, मथां लिखियल हो आबदा परवीन ऐं वहीद अली। मूंखे हैरानी थी ऐं मूंखे थोरो एतराज़ थियो त यार छा इहा तारीख़ सां बेईमानी कान्हे त हिकिड़ा माण्हू जेके एक्चुअल आहिनि उन्हनि जी बि नंढपण जी तस्वीर खणी अचो, भला जे नथा वणी सघो त उन जे पुट खे या उन जे शिकिल जहिड़े कंहिं माण्हूअ खे विहारे अवी चओ त इहो उहो आहे, त इहा ग़लति ॻाल्हि आहे। ऐं सोशल मीडिया में अवां वारी ॻाल्हि त इहे बिल्कुलु सही ॻाल्हियूं थियूं थियनि। आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो ज़िक्र थिए थो, आर्टिफिशियल इंटेलिजेंस में माण्हूअ जो शिकिल ई तब्दील थियो वञे। भई जॾहिं असांखे माण्हू असांजे ॻाल्हाइण जे करे, प्रोग्रामनि जे करे सुञाणनि था, वीडियोज़ जे करे, हाणे जे शिकिल फिरी वेंदी त उहो फिदाफ़िन छा त कोन रहियो, उहो त ॿी का शइ थी पई। त इहे शयूं थोरो डिस्टर्ब कनि थियूं, इरिटेट कनि थियूं। हर इनोवेटिव ऐं क्रिएटिव माण्हू जेके बि आहिनि तिन सां इहो मसइलो थिए थो, पर बहरहाल पोइ बि इहे नयूं नयूं शयूं अचनि थियूं पयूं। पॉडकास्ट आहे,
यूट्यूब ते आहे ऐं हिकिड़ा माण्हू कमाइनि था पिया, हिकिड़ा माण्हू असां वांगुरु सालनि खां कनि पिया, पर उहा शइ असांखे नज़र नथी अचे। सही सही, बिल्कुलु ठीकु। अच्छा फिदा हुसैन शाह साहब, थोरो हाणे मौसम जो बि ज़िक्र कंदासीं। मूं इंट्रोडक्शन में चयो त क्लाइमेट चेंज जो जेको असरु आहे उहो पूरी दुनिया ते आहे, हुनजा असर पूरी दुनिया ते आहिनि। हिन वक़्तु थर में बरसाति थिए पई ऐं थर में मींहं जो इंतज़ारु थरियुनि खे तमामु घणो हूंदो आहे। उन ई तरह सिंधियुनि सभिनीनि खे असांखे हुजे थो त थर वसंदो आहे त असां विज़िट जे लाइ बि वेंदा आहियूं। छा चवणु चाहींदव? मूंखे लॻंदो आहे त थर खे अलाह साईंअ जी दुआ अथव ऐं अमा बागी साईं सादिक फ़कीर माशाअल्लाह अहिड़ा माण्हू ॾिसूं था त पोइ असांखे ख़बर पवंदी आहे त थर दिलि जे सॉफ्ट कॉर्नर में हिकिड़ो को कुंड ते हिकिड़ी का शइ आहे जंहिंमें बेइंतिहा टैलेंट आहे, सलाहियत आहे ऐं ॾाढो सुठो लॻंदो आहे जॾहिं बरसाति पवंदी आहे। दोस्त यार चवंदा आहिनि त अचो अची घुमी वञो, ॾिसी वञो, ऐं पर आउं त कोन वञी सघियुसि, मुंहिंजो पुटु वियो हो त हुनजी उते ॾाढी महिमान नवाज़ी थी ऐं घर जूं मायूं जेके से अची हुनजे लाइ शयूं खणी आयूं, खुंबियूं ऐं अलाए छा छा बिह ऐं उन्हनि जूं भाॼियूं जेके असां शायदि उहा खाधियूं न हुजनि, पर इन लिहाज़ खां ॾिसो अदी पुष्पा आहे उहा जीअं बचे अलाह साईं हुनखे सिहत तंदुरुस्ती ॾे। हाणे त उहो जहाज़ में ईअं ई वञे पई इस्लामाबाद ऐं होॾां नेपाल ऐं मनीला ऐं अलाए किथे किथे, पर इहे माण्हू आहिनि जेके उते वेही थर खे उजारीनि था। डॉक्टर राजेश शाद आहे, उनखे आउं सलाम थो करियां जंहिं नमूने सां उन काचे थर मिठीअ खे हाईलाइट कयो आहे ऐं वॾियूं वॾियूं शयूं हू जेको सो पंहिंजी आम वीडियो में वेही शेयर कंदो आहे। त इहे जेके हिकिड़ा अवेयरनेस जा दर खुली विया आहिनि न, इन्हनि बि असांखे थर में हाणे असां लाइ थर का अनएक्सप्लोरिंग शइ कान्हे। हाणे ईअं आहे त माण्हू उते वञे थो, असांजो मुर्तज़ा वियो हूंदो इलाही दफ़ा, ऐं उते जेका टेक्निक आहे या उते जेका माण्हुनि जी दिमाग़ जी थ्योरी आहे उहा अॼु बि वञी ॾिसंदो त डिजिटल हिन दौर सां ठेकी थी अचे। उन वटि अहिड़ी टेक्निक आहे जेका उहे जॾहिं ॿुधाइनि था त हैरान था थियो वञो त यार हीअं ज़िंदगी गुज़ारीनि था ऐं ज़बरदस्त बहितरीन फर्स्ट क्लास। असांजो सभे जो करे आयो हिकिड़ो ॿ शो त उन्हनि खे रिस्पॉन्स मिले थो ऐं मूंखे तमामु पुराणी ॻाल्हि आहे, वॾीअ सां ॿुधायो त आउं हुते वई हुयसि त मूंखे राह जेके पोती जीअं पाण चऊं गंदी चऊं त उहे मूंखे माइनि गिफ्ट कया। हाणे मूं पे चयो त हिननि जी 5-5 10-10 हज़ार क़ीमत हूंदी, एतिरो उन्हनि ते भर्त थियल, पर चई मूंखे हैरानी थी त ग़रीब औरतूं खिलियो पयूं हुजनि ऐं न लागेसूं, न पैसा न लागेसूं, अम्मा तूं असांजी धीउ पैसा न लॻाईंदा, पैसा न लागेसूं, ईअं खणी वञ। चई पोइ आउं खणी आई हुयसि ऐं फिदा तूं यकीन करीं त इहे जेके पाण खे सम्झनि था त असीं फैशन आइकॉन जा बाबा आहियूं, हा उन्हनि सभिनी छोकिरियुनि मॉडल्स इवेंट डायरेक्टर मूंखां पुछो त इहे किथां आयूं। सही सही सही, त असांजे गज असांजी टिक इलाही हुनर उते इलाही आहे ऐं ॾाढो जेको आहे ॾाढी महिनत कश जेका न औरतूं आहिनि, उहा नौजवाननि जो त अक्सर ज़िक्र कंदा ई आहियूं त थरी इलाही महिनती आहिनि, पर औरतूं ॾाढियूं महिनती आहिनि, थर जो हर माण्हू महिनती आहे। अचनि असां पहिरीं ब्रेक जी तरफ़ अॻियां वधूं था, हुन खां पोइ पंहिंजे प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। सुबुह मेहरान सां साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो हिकु प्रीमियम डस्ट जो मख़सूस मैलाप जेको फौरी तौर ते सुठो रंग, मज़बूत खुशबू ऐं आला मयार जो ज़ाइको फ़राहम करे थो। ॾिसंदा रहिजो सुबुह मेहरान।
नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर वेलकम चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। ऐं स्पॉन्सरशिप मौजूद आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि। ही फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी, हिकु सुठो ज़ाइको पेश करे थी। सो अॻियां वधूं था प्रोग्राम जी तरफ़। सैयद फिदाउसिन शाह साहब असां सां गॾु मौजूद आहिनि। अच्छा, असां शोबिस जो ज़रूरु ज़िक्र कंदासीं। शोबिस में कुझु नओं छा आहे, छा ज़िक्र कंदव अॼु जे प्रोग्राम में? ॾिसो, शोबिस में माशाल्लाह नयूं फिल्मूं बि अचनि पियूं, उन्हनि ते कमु थिए पियो। ऐं हाणे अञा के अनाउंस त कोन थियूं आहिनि, पर टीवीअ जो ड्रामो फिल्म खां अॻियां निकिरियो थो पियो वञे। मिट्टी दे बावे हिकिड़ो सीरियल अचे थो पियो, ऐं फिल्म में इन करे यानी तवातर सां इहे शयूं थियनि थियूं। पर बहरहाल वरी हुमायूं सईद जी फिल्म आहे, ऐं उन खां पोइ फैसल कुरैशीअ जी हिकिड़ी फिल्म आहे, उहा पंजाबीअ में पई ठहे। ऐं मुंहिंजे ख़्याल में त ज़रूरी इन करे आहे त पंहिंजो फिनांसर को हुजे जेको सिंध में सिंधी फिल्म ठाहे, ऐं पोइ उनखे भले सिंध गवर्नमेंट करे सपोर्ट करे, पर उहे राग उहे शयूं मोहम्मद यूसुफ जी चाशनी, रुबीना कुरैशीअ जी चाशनी, उहा असांजे गीतनि में वरी वापसि अचे। ऐं कंहिं ज़माने में महमूद सिद्दीकी साहिबु मरहूम चयो त आउं फिल्म ठाहींदुसि, सही। मुस्तफ़ा कुरैशी साहिब बि ईअं चयो, पर पोइ जेका फिनेंस जो जेको प्रॉब्लम थिए थो न, उहो सभिनि खे पुठियां थो करे छॾे। हाणे बि असां वटि म्यूज़िशियन्स ज़बरदस्त आहिनि माशाल्लाह। लाइन चैनल्स ते ॾिसो था त जेके नवां सॉन्ग्स अचनि पिया, तिन में नौजवान कैटेगरी असांजी अची वई आहे, ऐं सुठा सुठा तजुर्बा थियनि पिया। ऐं मूंखे ख़ुशी थी थिए त उन्हनि सभिनी शयुनि खे ॾिसंदे उमेद रखी सघिजे थी त वल ख़ैर सिंध को अहिड़ो जोधो पैदा थींदो जो सिंधी इंडस्ट्रीअ खे रिवाइवल कंदो। ऐं असां वटि जहिड़े क़िस्म जा प्रोड्यूसर्स रहिया हुआ, ख़ुदा जो शुक्र आहे त रईस करीम निज़ामाणीअ खां वठी साईं इस्कूल ताईं, साईं ॿिया जेतिरा बि हुआ, साईं यार मोहम्मद शाह हो, ऐं शाह सद जहिड़ा हुआ डायरेक्टर्स हुआ। उन खां पोइ सिंधी फिल्मुनि जी इहा नहज हुई जो जॾहिं रूनल लाइ गाना ॻाया त नूरजान खे बि शौक़ु थियो, पोइ मैडम नूरजान गीत ॻाया, ऐं उन खां पोइ नाहिद अख्तर, उन खां पोइ रात मूं पे ॿुधो मोहम्मद यूसुफ ऐं महनाज़ जो हिकिड़ो गीत, ऐं मूंखे ॾाढो वणियो उन जा ॿोल। सो इहे सभु शइ थी सघे थी, पर बुनियादी तौर ते आहे त को सिंधी मुस्तक़ब नमूने सां अचे ऐं सिंधी इंडस्ट्री रिवाइवल करे। सही सही, बिल्कुलु बिल्कुलु तव्हां सही चओ पिया। अच्छा, तव्हां मतिलबु इंडस्ट्री हर दौर में उनजो जेको आहे न हिकिड़ो पंहिंजो लाइक स्टेजिस मां चवंदसि त उहे हुजनि था। हीउ जेको उरूज वारो दौर हुयो उहो कीअं हुयो? ॾिसो, उहो मुंहिंजे ख़्याल में हाणे चवनि त उरूज वारो दौर हो, उहा हिकिड़ी फैंटसी हुई, ठीकु आहे, स्ट्रेटजी हुई जेका हुननि माण्हुनि क़ाइमु कई। हाणे असांखे मदन मोहन ऐं शबाब किरानवी ऐं नज़रुल इस्लाम इहे त नथा मिली सघनि, पर परवेज़ मलक, वहीद मुराद जॾहिं आयो त पंहिंजी सॼी टीम नई खणी आयो। परवेज़ मलक हो, मसरूर अनवर हो, ऐं तस्लीम फाज़ली हो। सही। त उन खां पोइ वरी अॼुकल्ह जे दौर जे लाइ चवनि था बाबा गाना मशहूर ई कोन था थियनि फिल्मुनि जा, छो? जेके अरमान जा थिया, हीरो और पत्थर जा थिया, ऐं तुम मिले प्यार मिला जा जेके थिया, उहे अॼुकल्ह ईअं छो नथो थिए? त हींअर एतिरो टॉक्सिक ज़हरीले क़िस्म जो दौर अची वियो आहे, जंहिंमें हिकिड़ी शइ अचे थी उनखे अवां ॾिठो, वरी उहा वरी ॿी शइ खे, त ईअं पियो थिए। ऐं माण्हुनि जी या टीवी ड्रामनि खां पोइ असांजे आर्टिस्टनि जी एॾी वैल्यू आहे, जे अवी फिल्म में बि उहा शइ आणियूं त उहो नाकाम नथा रहनि, वक़्तु साबित कयो आहे। सो अल्लाह मालिक आहे,
ॾिसूं हाँ, था हाँ, हाँ। त छा थो थिए। बाक़ी उधर बॉलीवुड में हलूं त ख़ैर जी आमिर खान ने टी हाँ, शादी कई आहे टी शादी, ऐं जी। इहो ॾाढो हिकिड़ो मज़ेदार शइ महसूस जी। थिए थी। उन ते वरी सलमान खान डिग डिम त अञा जेसिताईं पहिरीं नंबर कान मिलंदी आमिर खान खे तेसिताईं शादियूं करे वठंदो। हाँ, हाँ। पहिरीं हुनजी जेका ज़ाल हुई जी। रीना, उहा तक़रीबन हुन कची उमिरि में कई 18-19 साल। हाँ। ऐं रीना जी जे भाउ सां वरी आमिर खान जी भेण थी वई। माना उते मुस्लिम हिंदूअ जो त को एस्पेक्ट ई नथो थिए। हाँ, हाँ, उते अहिड़ो उन को खां कोन थो पोइ वरी 40 सालनि जो थियो त वरी हमरा किरण सां शादी कई ऐं त उन जो पुटु बि हाणे माशाल्लाह जवान आहे। जी। आमिर खान जो पंहिंजो पुटु जुनैद खान, उन माशाल्लाह 2 फिल्मूं ठाहियूं आहिनि, 2 फिल्मुनि में आयो आहे। ऐं हाणे टी शादी ख़ैर जी हाणे ॾिसूं त 60 सालनि जी उमिरि में आमिर खान कहिड़ियूं फिल्मूं ॾिए थो हाँ, हाँ, ऐं इन जी, नई शादीअ खे कीअं थो टैकल करे। जी। उहो जहिड़े क़िस्म जो थधो ऐं प्रैक्टिकल क़िस्म जो माण्हू आहे, हाँ, ही उन मां त straight इहा ई question। उमेद लॻाए सघिजे थी। जी जी, तव्हां बिल्कुलु सही चओ पिया। अच्छा, हूअं माना ओवरऑल तव्हां पंहिंजो इलाही तव्हांजो सुठो हिकिड़ो एक्सपीरियंस आहे। पंहिंजे कम खे तव्हां केतिरो इंजॉय कयो आहे? बिकॉज़ असां पंहिंजे कम खे जेसीं ताईं इंजॉय नथा कयूं त ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहो कम सां ईज़ी कोन थो बणिजे। तव्हां पंहिंजे टाइम में उन वक़्त में पंहिंजे कम खे केतिरो इंजॉय कयो? अमी इन मां अंदाज़ो लॻायो त हिकिड़ो ॻोठाणो छोकिरो हा, मटियारीअ में वेही सही। BBC लाइ ऐं CNN लाइ मर्सिडीज़ बेंज़ जो कैटवॉक शो कवर पियो करे। मसलन इहो पियो ॿुधायां त हा, ऐश्वर्या हा, हा। दही लॻाई आहे, स्कर्ब लॻायो आहे, जी। वना में वेठी आहे, ही छोकिरियूं आहिनि, श्रीदेवी उनखे वेठी मालिश करे ॿाहुनि ते जी। हेड हणे। त इहे शयूं इहे मुंहिंजे लाइ हमेशह एक्साइटेड हुयूं पंहिंजे हिते फनकारनि में। अव्हांखे कंहिं इंटरव्यू करण जी ज़रूरत आहे, भाभी रुबीना आई आहे, भाभी रुबीना सां हलो त ॻाल्हायूं। पोइ भाभी रुबीना सां उहे ॻाल्हियूं जेके भाभी रुबीना कयूं ऐं उहे नक्श थी वियूं, जिते छपियूं। उन ज़माने में अख़बार पढ़ण जो रवाज हो। हर घर में माना न्यूज़पेपर कंहिं अख़बार ईंदो ई जो हुयो। नालो नथो वठां, पर अख़बारुनि में जेका शइ छपी हुई हाँ। या हिकिड़े दफ़े मूं रिपोर्टिंग पे कई जीजी ज़रीना सां शाम मल्हाइजी वई, सही। मल्हाई पे। त छा थियो जो जेॾीमहिल जीजी ज़रीना चयो त आउं अयाज़ लतीफ़ अली जे नंढपण जा कपिड़ा कढी ॾिसंदी आहियां, रुअंदी आहियां। त जीजीअ जे अखियुनि मां 2 लुड़क निकितासीं, ईअं जीजीअ उघी छॾिया। उहो मूं रिपोर्टर लिखी त जीजीअ मूंखे फ़ोन करे चयो त इहा मूंखे पक थी त फिदा लिखी आहे, फिदा खां जी। सवाइ इहा शइ केरु सही। नोट नथो करे सघे। तर इहो बि आहे त मुंहिंजो उहो जेको जी। ऑब्ज़र्वेशन हुई, एक्सपीरियंस हो, कराचीअ में कैटवॉक शोज़ थींदा हुआ त उते अंदरि वञी मॉडल सां ॻाल्हाइणु, डायरेक्टर सां ॻाल्हाइणु, जी, जी। फैशन डिज़ाइनर्स सां ॻाल्हाइणु, हा। त उन जो पंहिंजो हिकिड़ो चार्म हो। हाणे उहो मटियारीअ वारो छोकिरो जेको जवान थियो पिए, हुन उहे सभु ॻाल्हियूं पंहिंजे अंदरि में उहो करे छॾियूं। हाणे त मूंखे नादिया जी आई शेडो बणे पई ऐं जेके रंग हुआ से त शायदि नंढपण खां वठी मूंसां मल विढ़ंदा हुआ ऐं मूंखे ॾाढो फैसिनेट कंदा हुआ। पर चवण जो मक़सदु इहो त इहे अहिड़ा हिकिड़ा मज़ेदार तजुर्बा हुआ जिन मां जेकॾहिं फिदा हुसैन शाह जो आहे ऐं सुञातो वञे थो त भई हिन माण्हूअ खे एथेंटिक ख़बर हूंदी शोबिज़ जी, त उहो फ़क़ति उन करे उन्हनि माण्हुनि जे करे जेके मूंखे मिलिया, सपोर्ट कयूं मूंखे। हा, बिल्कुलु बिल्कुलु ज़बरदस्त, तमामु सुठो, तमामु ख़ूबसूरत। अच्छा, लाइक हिकु जॉब करणु ठीकु आहे, उहो ज़िंदगी मुआश जे लाइ हर माण्हू जेको आहे न उहो कुझु न कुझु करे थो। लिखण जे लाइ अव्हांखे इंस्पिरेशन किथां मिली त हिननि सभिनीनि शयुनि ते कमु करिणो आहे, लिखणो आहे? हा, मूं अख़बार जहां में लिखणु शुरू कयो, बम्बई की फिल्मी सरगर्मियां। अच्छा। हाणे अख़बार जहां असीं इलाही सालनि खां पढ़ंदासीं त मूंखे थियो त उहे शयूं जेके आम माण्हू नथा लिखनि, जी,
पाकिस्तानी कल्चर में हिते पंजाबी फिल्मुनि जूं अदाकाराऊं आहिनि उहो कोन लिखंदो ऐं लिखंदुसि त ज़ेबा जी साड़ी जेका हुई सा भाभीअ खे पूरो कवर अप करे रही हुई ऐं हिकिड़ी पुरवकार पाकिस्तानी औरत स्क्रीन ते असां ॾिठी फूल मेरे गुलशन का जब जब फूल खिले में इहे शयूं जेके असांजे सिंध जा माण्हू हुआ उन्हनि सां लाॾो कोद कंदो हुउसि बॉम्बे इंक्वायरी हूंदो इबरत मैगज़ीन में त जीअं जूं जड़ियूं जेके हूंदियूं आहिनि पंहिंजे मारूअड़नि सां असां ईअं लिखियो मतिलबु जॾहिं पहिरियों दफ़ो कैटवॉक ते मूं आर्टिकल लिखियो त मूंखे एतिरी त उनजी ओवरवेलमिंग रिस्पॉन्स मिलियो यू कुडंट इमेजिन अबाउट इट हाणे त ईअं आहे त अख़बार में का ख़बर अचे थी त ॾिसजे ई नथी ऐं उन ज़माने में हर घर में रिसाला वेंदा अख़बारूं वेंदियूं हुयूं हिकिड़ो अजीब क़िस्म जो दौर हो ऐं उन दौर खे सच पुछो त असीं मिस था करियूं अॼुकल्ह जे दौर में सही सही अॼुकल्ह त उहो ॿार जे हथ में बि माना मोबाइल फोन आहे उहो ॿार बि घर में जेको आहे न वेही करे ॻाल्हाइण पसंदि नथो करे स्क्रीन खे ॾिसणु पसंदि हा बिल्कुलु ऐं ॾिसो त मोबाइल जी अट्रैक्शन एतिरी आहे जो नंढा ॿार बि हाणे माउ पीउ हुनखे ॾियो वञनि टैबलेट वग़ैरह अबा हू वेठो टैबलेट ॾिसे ठहियो मां किचन में पंहिंजे साहेड़ियुनि सां पई गपशप करे ॿोड़ो रधिजे पियो त इहे वरी नवां ट्रेंड्स आया आहिनि हिकिड़ा हा ऐं पर बहरहाल सॼी दुनिया में इहा ॻाल्हि तय आहे त सिनेमा ऐं मीडिया ऐं स्टेज ड्रामा थिएटर म्यूज़िक में नवां तजुर्बा थी रहिया आहिनि जेके पुठिएं कयल जेको कमु आहे उन खे वरी रेनोवेट कनि था रीएस्टेब्लिश कनि था असांखे अॼु बि लाचार पवे थो त अम्मा भाॻीअ जो तलफ़ुज़ जेको हूंदो सो कीअं शामिल कजे जी हा त इहे ॻाल्हियूं मैटर कनि थियूं नो डाउट इहे सभु शयूं मैटर कनि थियूं ऐं इन्हनि सभिनीनि शयुनि खे असां माना चऊं त असां हिकदमि सां चेंज करे छॾियूं त इहो माना पॉसिबल न आहे बिल्कुलु अच्छा अॼु जे नौजवाननि खे कीअं था ॾिसो भला अॼु जा नौजवान अव्हांजी नज़र में कीअं आहिनि मूंखे ॾाढी उमेद आहे पंहिंजे नौजवाननि मां ज़बरदस्त ऐं मूंखे ख़ुशी थी थिए जंहिं महिल नौजवान सफ़ा नई ॻाल्हि था कनि ऐं वरी बदनान सुमरे जो ज़िक्र कंदसि उहो माशाल्लाह नॉवेल लिखे थो पर जंहिं नमूने सां लिखे थो हुनजो जेको जुमिलो आहे उहो पाण अव्हांजे ज़हन ते खुड़कंदो त हीउ छोकिरो छा थो चवणु चाहे ईअं ई असांजे शाइर ॾाढा सुठा सुठा फवाद कलवड़ आहे ऐं अधीरुबिना अबड़ो त कमाल आहे ऐं सिंध जे औरतुनि में जेको संभारा वारो अहसासु जेको नस्वानियत वारो अहसासु अधीरुबिना अबड़ो पेश कयो आहे उहो कमाल आहे उहो केरु करे ई नथो सघे सम्झो असांजी परवीन शाकिर रुबीना अबड़ो आहे ऐं इन में वॾी ॻाल्हि आहे ऐं ॾिसो हाणे ॿाहिरि असांजी उल्फत हुसैन वई इटली आहे पंहिंजी ॿिनि भेनरुनि खे घुराए वरितईं उहे माशाल्लाह उते पढ़नि थियूं पियूं त ईअं मुख़्तलिफ़ फंदनि ते ऐं रुॻो ईअं न त सिंधी मुस्लमान असांजा भील असांजा बागड़ी असांजा मेघवाड़ उन्हनि जूं नियाणियूं पढ़नि थियूं पियूं मुंहिंजा पाण ॾिठल आहिनि अहिड़ा माण्हू जेके वॾियुनि पोस्टुनि ते पहुचनि था ऐं इहा हिकिड़ो सुठी ॻाल्हि आहे हिकिड़ी सुठी ऐं फ़क़ति इहो ताहिरा पुटु इन करे थियो आहे जो असां जहिड़ा माण्हू सर्वाइव कनि था पिया हिन सॼे यूनिवर्स में वहिंवार में काइनात में असांजो जेको वहिंवार आहे माण्हुनि सां सो हर मकतबे फ़िक्र जे माण्हूअ खे छिके थो अचे ऐं उहा जेका रग़बत आहे जेका राग़िब थियण जी कुवत आहे उहा वधे थी त मूंखे ॾाढी उमेद आहे पंहिंजे नौजवाननि खां ज़बरदस्त तमामु सुठो तमामु सुठो अच्छा डिफरेंट राइटर्स जो बि अॼु ज़िक्र कंदासीं उहे राइटर्स जेके मशहूरु रहिया हाणे असां जेको आहे सो अॼु जा राइटर्स उन्हनि खे ॾिसूं ऐं उहे पुराणा राइटर्स ॾिसूं त उन्हनि में तव्हांखे छा माना हिकिड़ो डिफरेंस नज़र अचे थो ॾिसो पुराणनि जेके उहा ई ॻाल्हि आहे पुराणा गुलूकार नवां गुलूकार त पुराणा जेके हूंदा हुआ तिन में बाक़ाइदे पैथोज़ हूंदा हुआ
मिलोन कुंडेरा जी कहाणी पई ॾिसजे या छा, या उहो तारिक आलम अबड़ो मरूम जॾहिं जामशोरे ते लिखे थो त जामशोरे जे सभिनी नौजवाननि जी दिलि उन नावल में धड़के थी के रोईंदा हुआ बख़्शन मेहरानवी त रोईंदो हो बाक़ाइदे उन ॻाल्हि जो तस्करो करे। इहे जेके इमोशन्स आहिनि दे आर कमिंग विथ पैथोस एंड रिदम्स एंड रागास, ऐं उन में राग, उन में आपदा जो कलाम ऐं इहे सभु शयूं त मुंहिंजे ख़्याल में पुराणनि ऐं रुगो हिते जे न मतिलबु जेके पुराणा हूंदा हुआ राइटर्स सिंधीअ जा बि नजम साईं नजम अब्बासी बहितरीन शॉर्ट स्टोरी लिखियूं ऐं साईं वॾी ॻाल्हि हूंदी हुई साईं जी त साईं सिंधी लफ़्ज़ आहे त सिंधी लफ़्ज़ इस्तेमालु कंदो, ॿियो लफ़्ज़ इस्तेमालु कंदो। तारिक अशरफ खे जेल थी वियो, हुन जेकी कुझु एडिट करे सिवणीअ में जेके छपियूं कहाणियूं तिन वॾी मशहूरी माणी ऐं एसि ताईं जो रसूल बख्श पलीजो साहब हुनजी तारीफ़ कंदा हुआ। ईअं ई हफ़ीज़ कुंबर बेदल मसरूर सां गॾिजी जेको ड्रामो कयो हो उन में अवी ॾिसो त थर जे शयुनि खे रस्मुनि खे हथे गुल मेहंदी उन में कीअं प्रोयो वियो आहे। हाणे मुंहिंजे ख़्याल में उन्हनि सभिनी राइटर्स जो असां सभिनी ॿारनि ते, हाणे त पाण ॿार कोन रहिया आहियूं तव्हीं ॿार आहियो मुंहिंजे करे, पर असां ते छांव आहे। सही असांखे ख़बर आहे न ग़ालिब जो छा स्टाइल हो, बुहारीअ जो कहिड़ो स्टाइल हो, नूरुल हुदा शाह जो छा स्टाइल आहे, ऐं हाणे जॾहिं असीं उन्हनि मेहताब अकबर राशिदी साहिबा जो छा स्टाइल, हा मेहताब अकबर राशिदी जेका पहिरियों दफ़ो मुस्तफ़ा कुरैशीअ ॻाल्हि कई त जेको ड्रामो कयो ईअं असां सां तंहिंमें संदलीअ ते मैडम खे चाढ़े तंहिंखां पोइ रेडियो जे अॻियां बीहारियो माइक जे त इहे शयूं इहे इंस्पिरेशन जा वॾा हिकिड़ा इदारा आहिनि असांजे चौगिर्द। मां चाहींदसि त अली बाबा जो ज़रूर ज़िक्र कयो अॼु जे प्रोग्राम में। हा बिल्कुलु, अली बाबा साईं हुन जेके नावल लिखिया जेके कहाणियूं लिखियूं तिन जो आउं सम्झां थो त मैक्सिम गोरकी या पालकोलो ऐं जेके मूंखे यादि अचे थी नेल्सन मंडेला जी आप बीती या मुमताज़ मुफ्तीअ जी आप बीती, त उन्हनि माण्हुनि खे लिखण जो शौक़ु हो। उन ज़माने में इब्न अंशा जी शाइरी हूंदी हुई, कुदरतुल्लाह शाहब ऐं मुमताज़ मुफ्तीअ जा लिखियूं ड्रामा ऐं ट्रेवलॉग हुआ त ज़िया मुहिउद्दीन जीअं ठहियो त इहे माण्हू जॾहिं आया न उन्हनि खे असीं ॾिसी ॾिसी वॾा थिया आहियूं ऐं वरी अवां जिन माण्हुनि खे ॾिठो उहे बि अवां ॾिसी ॾिसी वॾा थिया आहियो। अॼु माशाल्लाह मूंखे ख़ुशी आहे त महिराज जे अंगण ते मुंहिंजी नंढड़ी धीअ अहिड़े प्यारे नमूने सां असीं अदब खे आर्ट खे फन खे टिका टिप्पणी करियूं था, एक्सप्लोर करियूं था त अॻियां जेतिरा बि नस्ल अचनि था पिया उहे ॾिसंदा, उहे असांजे ॻाल्हाइण खे ऑब्ज़र्व कंदा ऐं जॾहिं नवनि ज़हननि में जेकॾहिं कुर्ब उत्साह ऐं अदराक जा ॿूटा पोखबा त फ़सुलु सुठो थींदो। जी हा बिल्कुलु, तव्हां बिल्कुलु सही चओ पिया। अच्छा अली बाबा खे भला तव्हां केतिरो पढ़ियो? अली बाबा खे मूं इलाही पढ़ियो। अली बाबा साईं जन असां वटि अमृत मैगज़ीन में ईंदा हुआ पर लापरवाह माण्हू हो, उनखे इहा तवक़ो कोन हूंदी त पढ़ी को मूंखे माण्हू ऑटोग्राफ वठनि या छा, न पन जी बीड़ी पीए पियो ऐं उते ई वेही रहियो, आपा ख़ैर सां जाफ़री पई अचे त उन सां कचहरी शुरू थी वई, पोइ ताड़ीअ ते ताड़ी मिलाए कचहरी बि कबी ऐं को मतिलबु मूं हुन में दुनियावी रंग त ॾिठो ई कोन्हे, सफ़ा सादो जहिड़ा कपिड़ा आहिनि। हा ठीकु आहे अदबी प्रोग्राम आहे उन में भलियो हलंदो, पाण खे ठाहिण पंहिंजो पाण खे ॾिसण इन तरह जो न कुझु न। साईं में का अहिड़ी शइ कान हूंदी। उन खां पोइ असीं जेके आयासीं मतिलबु असीं त उन्हनि खां लाइन जूनियर थियासीं पर असां वरी अची पाइण लाइन शुरू कयो, पर हुननि खे का अहिड़ी ख़ासि का ॻाल्हि कान हूंदी हुई।
बिल्कुलु बिल्कुलु। अच्छा, इन तरह जा माण्हू लफ़्ज़नि खे हक़ीक़त में लफ़्ज़नि जी जाखोड़ कंदा आहिनि, हुननि जी हिकिड़ी पंहिंजे वक़्त जी स्ट्रगल हुई। अच्छा, माना इहो इन शइ खे थोरो ज़िक्र मां चाहींदसि अॼु जे प्रोग्राम में इन शइ जो थोरो ज़िक्र कयूं। जी, पंहिंजो पाण खे ठाहिण ऐं वक़्त जे हिसाब सां पाण खे चेंज करणु केतिरो ज़रूरी आहे, छा था सम्झो? ॾिसो हाणे पंहिंजे दौर में त अॼु जी डिमांड आहे, आई थिंक सो। पंहिंजे दौर में बिल्कुलु ज़रूरी आहे, जी, ठीकु आहे न। पाण जेकॾहिं हिकिड़े इंस्टिंक्ट वे में हा, हा, पाण खे कॉन्शियसली तयारु नथा करियूं पिया त कंहिं कंहिं महिल ईअं थिए थो त आर्टिफिशियल इंटेलिजेंस जी ॻाल्हि करे थी अदी ताहिरा, ऐं नथो सम्झी सघां, छो जो मूं उन शइ खे रियलाइज़ कोन कयो हा, आहे। हा, ठीकु आहे, जी। हिकिड़ो दफ़ो ईअं थियो पंहिंजे प्रोग्राम हा, में। स्टार्टिंग मूंखे यादि आहे, बिल्कुलु जी जी, बिल्कुलु। त इहा शइ जेका आहे उहा वरी उन खां पोइ ग्रिप थिए थी माण्हूअ जी, माण्हू पढ़े थो, सोचे थो, बिल्कुलु। पतोड़े थो पाण खे, त पोइ उन शइ जो इदराक थिए थो। जी, हा, जी। ऐं बाक़ी इहा ॻाल्हि आहे त वरी मां ईअं चवंदुसि त जवान नसुल असांजो उन्हनि शयुनि खे जेकॾहिं खणियो थो अचे जी, त हू किथे न किथे कामयाबु ज़रूरु सही थिए सही थो। सही। अच्छा, अॼु माना असां शख़्सियतुनि ते ॻाल्हायूं पिया, कल्चर ते, अदब ते, लिटरेचर ते पाण ॻाल्हायूं पिया। 4 जुलाई ते अलण फ़क़ीर जी वरसी थी गुज़री आहे न, 2000 में उन्हनि जो जेको आहे सो इंतकाल थियो, ऐं 4 जुलाई ते उन्हनि खे यादि करण जो ॾींहुं हूंदो आहे। अलण फ़क़ीर खे भला कीअं ॾिठो? उन्हनि जो हिकिड़ो पंहिंजो अलण फ़क़ीर बादशाह तबीअत जो माण्हू, हा। मूं जेतिरो उनखे ॾिठो, जी जी, पहिरीं मूंखे उनजा नमूना वमूना, हू मतिलबु कंहिंसां बहस करे वेहंदो, भले सदर अची वञे, केरु बि अची वञे, रमज़ हिकिड़ी पंहिंजी हूंदी हुई उनजी उन्हनि जी। पंहिंजी रमज़ हूंदी हुई। सॼो ॾींहुं इहो सूफ़ीअ में माना बिज़ी। हा हा हा, पर हिकिड़ी ॻाल्हि आहे, मुमताज़ मिर्ज़ा जहिड़ा माण्हू हुआ जिन हुनखे मतिलबु हिकिड़ो जीअं चइबो आहे त पॉलिश कयो न, हा हा हा, पॉलिश कयूं, सही, हुनखे पॉलिश कयूं। ताजदार आदिल हिकिड़ी सलाह ॾिनी त यार हिन माण्हूअ खे अवी महमद अली शेखीअ सां जे ॻाल्हायो हा, हा, या आलमगीर सां ॻाल्हायो जी हा, जी हा, त उन ज़माने में पीटीवीअ ते अलॻि अलॻि शयूं त हिननि जूं क्लिक थियूं हुयूं सिंधीअ में, जी जी पर हा, उर्दूअ में कोन थी। हा, हिकिड़ो मिक्स जेको मोहम्मद अली शेखी सां हा। अॼु ॾींहं ताईं मशहूरु आहे। अॼु ॾिसो उन गाने जो इम्पैक्ट अहिड़ो थी वियो जी। जे महमद अली शेखी त मशहूरु हो, हा, हा। पर उन सां गॾु अलण फ़क़ीर तमामु घणो मशहूरु थी वियो। हा। पोइ ही नख़राब कंदो हो, प्रोग्राम ते पहुची हीअ शइ बाणियो, हीअ शइ बाणियो, ऐं न त कोन ॻाईंदुसि, अध में उथी वियो। अच्छा, ऐं ॿियो केरु जे आयो त पंहिंजो हिनखे ॻाल्हि कान वणंदी, मूड जो माण्हू हो। पर हिकिड़ी ॻाल्हि आहे, सही, शाह सही, सही। लतीफ़ सां हुनखे सचो कुर्बो, जी, ऐं शाह लतीफ़ सां मसलन पहिरियों दफ़ो जॾहिं मूं ॾिठो त मूंखे अची पहिरें पई, अच्छा, ऐं मूं चयो न न फ़क़ीर बादशाह गुनहगार न करियो। चई बाबा हीअ सैयद आहियो, हिकिड़ी कहर जी नज़र विझो त माण्हू मरी वञे। सो के ॻाल्हियूं हुन में अहिड़ियूं बि हुयूं। अच्छा, माना चवण जो मतिलबु मूंखे इहा ॻाल्हि महसूसु थिए थी त तॾहिं जा माण्हू इलाही सचा हुया, जेको अंदर में आहे उहो ई ज़ुबान चई छॾियो। हा, जी हा, जेको माना जीअं साईं मिज़ाज अली आहे बाबा उहो ई बि आहे। ईअं हो, साईं अलण फ़क़ीर बि ईअं हो, जी, ऐं अधी सीमा कंदी हुई नाटक सभा में, ऐं रेडियो ते बि कमु कंदी हा, हिते। हा, हा, त इहे औरतूं बि हूंदियूं हुयूं, बिल्कुलु जी, ठुप ठुप चई ॾींदियूं हुयूं जी, त भई हीअ प्रॉब्लम आहे, हीअ मसाइलो आहे, हीअ शइ असीं नथा करे सघूं, हीअ करे सघूं था। स्ट्रेट फॉरवर्ड हुजणु खपे माण्हू खे न, जेका स्ट्रेट फॉरवर्ड हुअणु घुरिजे। ऐं मूंखे लॻंदो आहे त फ्रैंक रिफ्यूज़ल्स बि सुठा आहिनि, लाइक उन ज़माने में माण्हू बोल्ड हूंदा हुआ, पर सही। अॼुकल्ह ईअं आहे त अॻिले जो रुख ॾिसी पोइ था माण्हू ॻाल्हायूं। हा, ज़ीनत भट्टी, साईं अनवर सोलंकी, इहे सभु माण्हू जॾहिं रेडियो ते ईंदा हुआ, महमद अली साहब, मुस्तफ़ा कुरैशी असां त पहिरीं कोन ॾिठा, पर पोइ ॿुधोसीं त ही माण्हू हूंदा हुआ। सही सही, ठीकु आहे। मंज़ूर कुरैशी ॿारु हूंदो, छोकिरो, चांहि पियो आणींदो ही, उन खां पोइ हू बाक़ाइदे कराचीअ शिफ्ट थियो, उते रेडियो टीवीअ ते प्रोड्यूसर थी वियो। त
हर माण्हूअ जो हिकिड़ो प्रोसेस थियो आहे। पर मूंसां ख़ुशकिस्मती इहा रही त इन्हनि माण्हुनि खे परखणु ॾिसणु ॻाल्हाइण। महमद अलीअ खे मूं पाण ऑब्ज़र्व कयो त हू सॼी कॉपी ज़ेड बुखारीअ जी हो ऐं ज़ेड बुखारी जेॾी महिल ॻाल्हाईंदो त हुनजो सॼो नमूनो इहो, पर उहो ई साॻियो लहजो ज़ेड बुखारीअ वारो फिल्म में महमद अलीअ खे किथे रसाए छॾियो। ज़बरदस्त ज़बरदस्त, तमामु सुठो तमामु सुठो। अच्छा नाज़रीन, असां पहिरीं ब्रेक जी तरफ़ अॻियां वधूं था ऐं प्रोग्राम में स्पॉन्सरशिप मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जी। ही फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी, मज़बूत भरपूर ज़ाइको पेश करे थी। ॾिसंदा रहिजो सुबुह मेहरान। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर वेलकम चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। ऐं सुबुह मेहरान सां साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो हिकु प्रीमियम डस्ट जो मेलाप जेको फौरी तौर ते सुठो रंग ऐं सुठी खुशबू ॾिए थो। चूरो चांहि ॾाढी ज़बरदस्त चांहि आहे, तव्हां पंहिंजे घर में ज़रूरु ट्राई करे सघो था। सैयद फिदा हुसैन शाह साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि। ऐं जून जो महीनो ख़तमु थी वियो, ख़बर कोन पई कीअं ख़तमु थी वियो, ऐं जुलाई जो महीनो हले पियो, इहा बि ख़बर कोन पवंदी त कीअं ही ॾींहं गुज़री वेंदा। सो वेकेशन्स ईअं ई ख़तमु थी वेंदियूं आहिनि। उमेद कयूं था त तव्हांजा अपकमिंग जेके बि डेज़ आहिनि उहे सुठा गुज़रंदा, सुठियूं एक्टिविटीज़ हूंदियूं, हेल्दी एक्टिविटीज़ हूंदियूं। सो सईद फिदा हुसैन शाह साहब, मां तव्हां खां पुछणु ज़रूरु चाहींदमि, अव्हांखे भला ही जून ऐं जुलाई जूं मोकलूं यादि आहिनि? अव्हां नंढड़ा हूंदा हो त तॾहिं भला इहे मोकलूं कीअं हूंदियूं हुयूं? तॾहिं त मोकलूं अहिड़ियूं हूंदियूं हुयूं जो जेतिरो होमवर्क मिलंदो माण्हू पहिरें ॿिए टे ॾींहं करे वठंदो, पोइ सभा छुटी। अम्मा बाबा जी ॻाल्हि कान ॿुधबी ऐं हाणे बसि रोशो। पर अॼुकल्ह थोरियूं ॻाल्हियूं बदिलजी वियूं आहिनि, इन करे जो मूं ॾिठो आहे त ॿार कंहिं न कंहिं सेंटर में दाख़िला वठनि था, उते हिकिड़ा स्किल्स सेखारिया था वञनि ॿारनि खे। ॿारनि जे ॻाल्हाइण में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु अची वञे थो उहे शयूं करण सां। ॿियो हिकिड़ो सेल्फ कॉन्शियस जो अहसासु थिए थो त वी आर समथिंग, असीं कुझु आहियूं। ऐं प्रूव करण लाइ, वधीक प्रूव करण लाइ माइटनि खे, दुनिया खे ॿार ग्रो कनि था, मेंटली ग्रो कनि था। ऐं मूंखे अहसासु थियो, ॾाढी ख़ुशी थी त असांजा ॿार हिननि मोकलुनि में के अहिड़ा आहिनि जेके घरनि में वेठा गुज़ारीनि, न त जेके ॿारनि ते नज़र रखनि था माइट, उहे ईअं कनि था। अबा ही फलाणो कोर्स कराए छॾियो, IT कोर्स कराए छॾियो, AI कोर्स कराए छॾियो, कुझु बि करायो, इंग्लिश सुठी करे छॾी। त फेसबुक वारनि ॾाढी सुठी शुरूआत कई आहे त हू फेसबुक ते कहिड़ो स्नोनम आहे, कहिड़ो अल्टरनेट वर्ड आहे, कहिड़ियूं शयूं आहिनि, उहे ॾियनि था पिया। त सिखण जा दरवाज़ा खुलिया पिया आहिनि। बाक़ी हाणे वेकेशन्स में अच्छा ॿियो वरी इहो आहे त प्राइवेट स्कूल्स में वेकेशन्स में टीचरूं रुगो पंहिंजे पघार सां ॿधल हूंदियूं आहिनि, उन्हनि जा पघार थोरा आहिनि, ॻाल्हि वरी कजे त ॿिन्ही तरफ़नि जी। ऐं हू जेतिरो पढ़ाइनि थियूं उन खां पोइ ट्यूशन वठणु ज़रूरी थियो पवे। एंट्री टेस्ट आहे, भई मेडिकल जी आहे, इंजीनियरिंग जी आहे, ऐं उन में बि मसाइला था थियनि। ऐं ट्यूशनूं वठो, हिकिड़ी वठो, ॿ वठो। उन खां पोइ हेलबरी जेको मेहरान यूनिवर्सिटीअ जो रिज़ल्ट आयो त उन में ईअं कयूं त IT जा लाइन ॿारनि खे पुठिते रखी जेके मेडिकल मां आया आहिनि ॿार, उन्हनि खे IT में लॻाए छॾियो। त इहे ब्लेंडर जेके थियनि था ॿारनि सां, जंहिं महिनत कई 66 मार्क्स कयूं, उहो वीचारो त रहिजी वियो। या त उहो उन लाइ जेके टेक्नोलॉजीज़ बचायो था, ॿी अनाउंसमेंट में ज़ाहिर करियो था, उहे पहिरें ॿार जे लाइ त आहिनि कोन्हे। हाणे हुन IT सोचियो आहे जे आर्किटेक्चर पियो अचे त हू कीअं खणे। सही ॻाल्हि आहे, सही ॻाल्हि आहे, बिल्कुलु ठीकु। ऐं इन सां ॿारनि सां ॾाढो ब्लेंडर थिए थो। मुंहिंजे धीअ सां बि हींअर ब्लेंडर थियो, वीचारी वेही रही आहे त साल खां पोइ वरी ऐं कुझु मेरिट लाइ वरी अप्लाई कंदी हुअसि, छा कयां। सो
इहे जेके शयूं आहिनि से माइटनि खे बि अटकनि थियूं, ॿारनि खे बि अटकनि थियूं, पर इंतिज़ामिया में पोइ शायदि करप्शन आहे ऐं या छा अहिड़ी का ॻाल्हि आहे जो भई जॾहिं मेडिकल जो शइ आहे, हिकिड़ो माण्हू मेडिकल जो स्टूडेंट आहे, अवी हुनखे कीअं ITA जी सीट? सही ॻाल्हि आहे, इहा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे। ऐं मूंखे बि ईअं महसूसु थींदो आहे त मतिलबु हिकिड़ो साल जेकॾहिं हुनजो गैप अची वञे थो ॿार जो, त उन ॿार खे उन ई जंहिं फील्ड में वञिणो आहे उनजे लाइ उनखे महिनत करणु खपे। असां वटि अक्सर इहो माना चयो वेंदो आहे पेरेंट्स जे तरफ़ खां बि ऐं सीनियर्स जे तरफ़ खां, त साल बाबा विञायो न, साल न विञाइण जे चक्कर में तव्हां पूरो फ्यूचर तबाह पिया कयो। फ्यूचर तबाह पिया कयो, इलाही दफ़ा बहितर आहे ग़लति हिकिड़ी शइ खणी छॾियो, फ़ाइदो त उन मां को कोन्हे। एग्जैक्टली, उन खां बहितर आहे त हिकिड़ो साल जो गैप हुजे, उहो ॿार महिनत करे। Once you can't draw the line, how can you join drawing and all of these things? Yes, you are right. Architecture वगैरह। बिल्कुलु बिल्कुलु। अच्छा, उन खां अलावा अव्हां मोकलुनि खे हिन वक़्तु कीअं ॾिसो पिया? हींअर त समर कैंप्स बि लॻनि पियूं ऐं हींअर त पहिरीं ॾाढो ॾुखियो हूंदो हो, मतिलबु साहिब हैसियत कुझु फैमिलीज़ जेको आहे सो नॉर्दर्न एरियाज़ उन्हनि जो वञणु आम माण्हू जे लाइ ॾाढो ॾुखियो हूंदो। हींअर त एॾा सारा ग्रुप्स ठही था वञनि, गॾिजी जेको आहे सो यंगस्टर्स वञनि था, इन सभिनी शयुनि खे कीअं ॾिसो था? हिकिड़ो सुठो माहौल थो ठहे, अमी त इन माहौल मां गुज़रो था पिया, पर असां ॾिठो आहे। ऐं हींअर मुंहिंजे पुट खे मेरन यूनिवर्सिटी वारनि इनवाइट कयो त अवी अची असांखे समर कैंप जा क्लासिस जेके हूंदा आहिनि से हलायो, कंडक्ट करियो, उन्हनि में ॿारनि खे लेक्चर ॾियो। इहे ॻाल्हियूं वॾी ॻाल्हि उहा वारी त जेका कंपनी थिए थी ऐं जेका हिकिड़ी म्यूचुअल फ्रेंडशिप में माण्हू ॿार सिखनि था त ITA में छा हुअणु घुरिजे, A1 में AI में छा हुअणु घुरिजे, ऐं को सॉफ्टवेयर जेके ईजाद करे थो त वेदर ही कैन इज़िली गेट द रिस्पॉन्स और नॉट। ऐं भला जे नथो करे सघे त वरी ॿी कंहिं शइ ते त बि आज़माई करे। त ऐं ॾिसां पियो त हींअर ॿार वॾी महिनत कनि था ऐं उन्हनि फील्ड्स में बि घड़ियो था वञनि, पर जीअं उहो ई उहा वारी ॻाल्हि त जेकॾहिं दुबई वारो एक्सपो सेंटर जेको आहे, साईं शंकर साहब आया हुआ मेरठ यूनिवर्सिटी मां, मूंखे नालो शंकर, त साईं केॾियूं असांखे सुठियूं ॻाल्हियूं ॿुधायूं। भवानी साहब, शंकर भवानी, शंकर भवानी साहब, ही इज लाइफ टाइम प्रोफेसर, मतलब माशाल्लाह। ॾिसो, हुन ॿुधायो त एक्सपो में असीं कोशिशि करियूं पिया त असांजा ॿार वञनि, त इहे शयूं हुकूमत जेकॾहिं चाहे त ॿारनि लाइ मुरविज करे सघे। बिल्कुलु बिल्कुलु। अभी मोकिलियो ॿारनि खे, कुझु साल पहिरीं मूंखे यादि आहे हाई स्कूल जा ॿार पंहिंजो मुंतख़ब थिया हुआ USA वञण लाइ, त इहे शयूं सुठियूं आहिनि, इन्हनि सां हिकिड़ो इंट्रस्ट वधे पियो। ॿी ताईं जेका सुठी ॻाल्हि थी आहे उहा इहे त हेल्थ में, मेडिकल में, ॿियनि शोबनि में, ITA में इंडिया पाकिस्तान जा ॿार गॾु थियनि था। बिल्कुलु। ऐं पहिरीं त हू थोरा खिंचियल रहंदा आहिनि ॿिन्ही मुल्कनि जे माहौल जे करे, पर पोइ उन्हनि खे जल्दी अहसासु थींदो आहे त हीउ जेको पाकिस्तानी साम्हूं वेठो आहे इहो मूं जहिड़ो आहे, को फ़र्क़ु कोन्हे, उहे ई चांवर खाए साॻियूं शयूं खाए थो। त आउं सम्झां थो जिते इहे प्रॉब्लम्स हुजनि त अहिड़ा सेक्टर्स अॻियां अचनि यूनिवर्सिटियुनि में जेके ॿारनि खे हिक ॿिए सां इंटरलिंक कराइनि, ख़बर त पवनि त उन्हनि जो वे ऑफ थिंकिंग छा आहे, कल्चरल एक्सचेंज, जेसिताईं इंटरलिंक न कराईंदो त ॿारनि जे ज़हन मां उहो बुग़्ज़ या उहा शइ ख़तम न थींदी। सही था चओ, बिल्कुलु म्यूचुअल कंसेप्ट पैदा कोन थींदी। एग्जैक्टली ईअं ई आहे। अच्छा, अव्हांखे यादि आहे नंढपण जूं रांदियूं ऐं उहो जेको आहे सो लागरज़ाई वारो जेको वक़्तु आहे उहो कीअं गुज़रियो? उहो ॾाढो मज़ेदार गुज़रियो, ऐं हालांकि अम्मा बाबा जा दड़का मारूं सभु हूंदियूं हुयूं, पर उन दौर में एॾी त हिकिड़ी सुठी ॻाल्हि हूंदी हुई जो माउ पीउ चवंदा पाड़े जे ॿारनि खे सॼो हिते रांदि रहो या हिननि जे घर में भरिसां वञो, परे न वञो। इहे ॻाल्हियूं असां ॾाढियूं सिखियूं।
खो रांदि रहंदासीं, हुनमें डोड़ण जो मज़ो ऐं पथरियूं हिक ॿिए खे हणण जो मज़ो, ऐं केरु ॿार हर्ट न थिए। मूं त छोकिरो हूंदे गुदियुनि रांदि बि रही, सही सही ॾाढा ताम वाम पचायो ॾींदी, बिरयानियूं ऐं ॿोड़ सीरा हलवा, त उहे असीं खाईंदा हुआसीं, शादियूं कंदा हुआसीं, डांसूं थींदियूं, ॻाईंदा हुआसीं। ऐं उहो दौर हिकिड़ो अजीब दौर हो, पर क्रिकेट मूं कान रही। मूंखे डपु हूंदो त आऊं किथे हाराए न वञे, या मूंखे केरु बॉल न हणे, या बैट मूंखे न लॻी वञे। ऐं सो इहे क्रिकेट वणंदी आहे, हाणे क्रिकेट वणंदी आहे, सम्झ में ईंदी आहे छा? हाणे क्रिकेट वणंदी आहे, सम्झ में ईंदी आहे? हाणे क्रिकेट माण्हू अहिड़े शौक़ सां कोन माण्हू क्रेज़ी हूंदा आहिनि। जी जी हा हा, पर उन खां बहितर टिकटॉक ते वेही रहो, का शइ सुठी ॾिसो या ड्रामो ॾिसो, या वरी मां पंहिंजी फील्ड में वेंदो आहियां। क्रिकेट मुंहिंजे लाइ कॾहिं बि मतलब वो एक्साइटिंग वॾी न रही। अच्छा, हुन खां अलावा मां थोरो पुछणु चाहींदमि, मतलब नंढपण में एक्सपोजर्स कहिड़ा मिलिया? उन ज़माने में एक्सपोजर्स त को अहिड़ो कोन हूंदो हो, पर तब बि माण्हुनि में हिकिड़ो सेंस हूंदो हो। अच्छा, भला मटियारी कीअं हूंदो हो तॾहिं? मटियारी, हा, मटियारी मेलो लॻंदो। अच्छा, पोइ मटियारी में मेलो जॾहिं लॻंदो हो त हुन में सभु शयूं चिंगला विंगला ऐं मख़सूस ख़र्ची मिलंदी, त छोला खाओ, चाट खाओ, या इहो रुपए वारो शरबत कॾहिं न पीजो, अमा कन छिके पोइ मोकिलींदी हुई। अच्छा, त उन दौर में बि इहो हूंदो त बाबा मेड़ो आहे या ईद आहे, त यार मोहम्मद शाह वारा वॾी महिनत करे शाह कल्चरल वेलफेयर सोसाइटी उन्हनि ठाही। ऐं उन खां पोइ गुलाम नबी मुग़ल जो भाउ हूंदो, मरहूम मिसाल मुग़ल, उहो असांजो बाबा गुल हसन शाह, उन्हनि सभिनि ड्रामनि में कमु कयो। ऐं उहे जेके ड्रामा हूंदा हुआ से आस पास जा सॼा ॻोठ कई ईंदा हुआ, त ही फलाणा माण्हू पिया कनि, ज़रूरु सुठो हूंदो ड्रामा। सो पोइ त उन्हनि जा जेके फोटो आऊं ॾिसां थो त आऊं चवां थो हीउ फन जो कहिड़ो वहिकिरो हो, जेको उन दौर में बि एक्सपोजर महसूसु कराईंदो त का आहे शइ। नंढपण में असां लाइ इहे ॻाल्हियूं सभु अजीब हूंदियूं हुयूं ॾिसणु, अड़े माईअ खे भाई करे छॾियो, या भाईअ खे माई करे छॾियो, या वॾेरो थियो आहे बाबा। हाणे आऊं हेठि वेठो ॾिसां बाबा वॾेरे जी ज़ुबान कीअं थो ॻाल्हाए ऐं छा, त इहे सभु शयूं पर मूंखे वणंदियूं हुयूं इहे ॻाल्हियूं ॾाढियूं। थिएटर सां, स्टेज सां जेके मुंसलिक माण्हू हूंदा हुआ उहे वणंदा हुआ। माना उहा शइ ॾिसो न, नंढपण खां जेको असरु रहे थो इंसान ते उहो हमेशह रहे थो। मां अॼु बि लाइक स्टेज ते बि हूंदी आहियां त तव्हांखे मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स में ईंदे असां वेहंदे ॾिसंदा आहियूं, या सोशल मीडिया जी ॻाल्हि कयूं त जिथे प्रोग्राम्स थियनि था तव्हांजी अपीयरेंस हूंदी आहे, त उहे शयूं अञा दिलि में हिकिड़ो घर करे वियूं। अॼु ॾींहं ताईं उन्हनि सभिनी शयुनि खे इंजॉय कयो था। माशाअल्लाह, ॾाढो ज़बरदस्त तव्हांजो एक्सपीरियंस इलाही सुठो। तव्हां मां हमेशह इंस्पायर असां थींदा आहियूं, तव्हांजो कमु इलाही सुठो रहियो आहे। ऐं आख़िर में तव्हां खां मैसेज वठंदासीं, इन द एंड छा मैसेज ॾींदव? ऐं बसि सिंध वारनि खे, सिंधी नौजवाननि खे इहो चवंदुसि त असांजे महिराण जो मंशूर इहो आहे त तइलीम वधायो, त तइलीम वधायो ऐं मुख़्तलिफ़ दॻ जेके आहिनि तिन खे यूटिलाइज़ करियो। न्यूयॉर्क खां वठी इटली, फ्रांस, जिथे ॾिसो, स्विट्ज़रलैंड आहे, कैनेडा आहे, उते न सिर्फ़ु अव्हांजे लाइ सुठियूं सुठियूं स्कॉलरशिप्स मौजूदु आहिनि, त उन्हनि सां बि पंहिंजे पाण खे कोशिशि करियो, ट्राए करियो, उहे हासिलु करियो, उते वञो ऐं भले उते वञी शिफ्ट थी वञो, भले उते वञी जॉब्स करियो। जेकॾहिं जॉब्स करियो था, गूगल सां राब्तो करियो, माइक्रोसॉफ्ट सां राब्तो करियो, ऐं एलॉन मस्क सां राब्तो करियो। इहे नवां नवां हिकिड़ा प्लेटफॉर्म आहिनि नौजवाननि लाइ, त जेतिरो पाण खे वधीक इल्म में, इल्म जे तख़य्युल में पोहींदो,
ओतिरो ई वधीक अव्हांखे फ़ाइदो थिए। ज़बरदस्त, इलाही ख़ूबसूरत तव्हांजो मैसेज। थैंक यू सो मच फॉर योर वैल्यूएबल टाइम। तव्हां आया, तमामु सुठो लॻो। नाज़रीन, मूंखे ॾींदव इजाज़त ऐं मुंहिंजी टीम खे इजाज़त ॾींदव, मुंहिंजे आयल मौज़िज़ महिमान खे इजाज़त ॾींदव। हिन पूरे प्रोग्राम में स्पॉन्सरशिप असां सां मौजूदु रही मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जी। ख़ुशियुनि जो मतिलबु आहे गॾिजाणियूं, वेहकूं, बैठकूं ऐं हिकु सुठी बैठक लाइ अहिड़ी चांहि ज़रूरी आहे जेका हुनजी पंहिंजाइप सां हम आहंग हुजे। पंहिंजी दुआनि में यादि रखंदव। अल्लाह निगहबान।